एकरा काहे तोहर बोझल अढ़ाई तोहरा मजनुआ के बहुते बड़ाई काहे हो बाते बाते में काहे करेलू लड़ाई तोहरा मजनुआ के बहुते बड़ाई कमना रे पतिया के दिलवा में पीर बा दिलवा में पीर बा शरीर बा हमारा मजनुआ बनई के भीड़ बा निमन का कदीर बा देसिला शरीर बा हमारा मजनुआ बनई के भीड़ बा दूरिये से देखो जनी देखो करीब से ऐसन भातार बड़ी मिले ले नसीब से तने जाके सोच के देखो